अस्सलाम वालेकुम। मैं हाँ फरा ते अपने किचन च तुहानू वेलकम आखदी हाँ। ते अज मैं बड़ी मज़ेदार ते मिट्ठी रेसिपी गिन के आई हाँ अपने किचन च, जो मैं तुहाडे नाल अज शेयर करन लगी हाँ। बड़ा मिट्ठा ते मज़ेदार चावलों वाला जरदा। मैं एक कप चावल किते ते उन्हें को मैं एक अद्धा घंटा पहले भिगो के रख छोड़े ते 3 कोल 4 दफ़ा मैं पानी दे विच भी उन्हें को धो छोड़े। हुण असां कुकर दे विच चावल पकावणे तां कुकर को चूल्हे दे उत्ते ते चूल्हा ऑन कर ॾिसो ते हुण इंदे विच 1 कोल 1.5 चम्मच घी गतेसो। अगर खालिस है भी ठीक है, अगर बनस्पति है तब भी ठीक है। तो 1.5 चम्मच वो घत के हल्का जिहा गर्म करके उहदे विच 4 अदद इलायची ते 2 या 3 लौंग ते 1 मोटी इलायची ते दालचीनी का 1 टुकड़ा वो लाइट जिहा कुक करे सोचा। उहदे विच 7-8 बादाम लंबे कट्टो तुहाडी मर्जी, बारीक बारीक कट्टो तुहाडी मर्जी ते पिस्ता ते काजू ये भी 7-8 दाने ये भी विच गते सोचा ते एक हल्का जिहा बड़ी लाइट फ्लेम दे उत्ते इन्हां को हल्का जिहा कुक करे सोचा, तेज़ आग न करे सो। उहदे बाद उहदे विच नारियल दा बड़ा पतला पतला खोपरा कट के भी गते सोचा ते वो हल्का जिहा कुक करे सोचा। कुक करन दे बाद तुसां उहदे च ड्राई थे पानी सारा नितार के चावल घत सकदे वे। असां हुण जेह्ड़ा चावल भिगो के रखे हैं तां वो सारे चावल विच गते सोचा कुकर विच ते इसे में वजह ते मिक्स कर छोड़े सो ते 2 मिनट वास्ते। ते जेरे कप दे नाल असां चावलां दा नाप कीता है उसे कप दे विच असां मुन्ना कप चीनी दा गिन के ओही मिक्स कर छोड़े सो इहदे विच ते 2 मिनटां वास्ते चावलों को ते चीनी को मेल्ट कर छोड़े सो। ते इसे ही कप दे नाल असां 1.5 कप पानी दे घत छोड़े सो। ते असलन तो सब 2 कप घटने चाहिए पानी दे, अगर 2 कप असां गते सो जो क्योंकि चीनी भी अपना पानी छोड़े सी ते भी आधे घंटे ते भिगो के रखे ही चावल तो असां 1.5 कप पानी दा गते सो। तो हुण इहदे च ये मिक्स कर छोड़ो 2 मिनटां वास्ते इन्हां सारा चीज़ां को ते सारी चीज़ों को 2 मिनटां वास्ते मिक्स करेंदे पे हैं ते ये हुण सारे वाइट चावल बन गया। हुण असां एक जरदे वाला कलर लेंदे पे हैं, मेरे को जरदे वाला कलर भी है तो फूड कलर भी है। मैं ना छोटे जेह्ड़े बाउल दे विच थोड़ा जेहा पानी गिन के ते इन्हां को मिक्स करेंदी पई हां। मिक्स करके ते मैं इहदे विच देंदी पई हां ते एक विच सारा मिक्स करेंदी पई हां चावलों दे नाल पूरा फुल कलर आ वने, हर जगह ते हर चावल दे विच लगा वने, पानी दे विच मिक्स थी वने। उहदे बाद मेरे दोस्तों मैं इसको बंद करेंदी पई हां कुकर को ते प्रेशर दे उत्ते फुल आग दे उत्ते 1 सीटी आसी तो उहदे बाद मैं इसको बिल्कुल इहदी आँच धीमी कर छोड़े सा। जिवें चावलों को दम ते खड़ींदे इवें इसको 8 मिनटां वास्ते दम ते खड़ा रहे सा हल्की जी आँच दे उत्ते ते 8 मिनटां दे बाद मैं इहदा दम बंद कर छोड़े सा। इसको 5 मिनटां वास्ते बगैर आग दे खड़ा रहे सा। उहदे बाद खुले सो तो ढक से मेरे दोस्तों 5 मिनटां दे बाद उन्हें 5 मिनटां दे बाद असां खोले मेरे दोस्तों तां क्या खुशबू है मज़े दी। ते इहदे उत्ते असां थोड़ा जेहा किशमिश गते सो, क्योंकि मैं उंगली नहीं गती किशमिश जो एक तो आयल दे विच काली थी वेंदी है ते दूजा वो थींदी है चिपचिप थी वेंदी है ते फुलण लग वेंदी है किशमिश। ते मैं हुण सर्व करन लगी मेरे दोस्तों ते इंशाअल्लाह ताला तो रेसिपी बहुत पसंद आसी। बड़ी जल्दी बड़ी अच्छी ते मज़ेदार रेसिपी है, बड़ी जल्दी बनती है ते आधा घंटा सब चावल भिगो के रखो तो 20 मिनटां दे विच करीब चावल तैयार हो से। ते बड़ी मज़ेदार ते अच्छी रेसिपी है, तुसीं ज़रूर ट्राई करो। ते इसको थोड़े जेहा गार्निश करेंदी पई हां किशमिश ते जैरी दे नाल गार्निश करेंदी पई हां मैं।
ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪਸੰਦ ਆਸੀ। ਤੇ ਮੇਰੇ ਚੈਨਲ को लाइक करो, सब्सक्राइब किया करो, तो शेयर किया करो, तो घंटी वाले निशान पर हाथ लाया करो जो मेरी रोज़ की रोज़ तो वीडियो मिले। तो मेरा इंस्टाग्राम उत्ते पेज बना हुआ है, वो भी फॉलो किया करो। तो मेरी वीडियो को पूरा डिठा करो। तो अल्लाह ताला तो आबाद शाद रखे अपने घर के दुआ में याद रखा करो।